पूरी में त्रिफला चैप्टर से लेवल है और त्रिफला चैप्टर के जो पहला प्रश्न है वो का है के त्रिफला कहनी में मुख्य पात्र कर का नाम है। त्रिफला जो कहनी रहे उकर में मुख्य पात्र कर का नाम है के पहला ऑप्शन मिस्टर खुदीराम, दूसरा खुदीराम घोषाल, तीसरा खुदी बाबू, चौथा देवल सभे। तीकर आंसर हो जाए देवल सभे। केहू कहलक मिस्टर खुदीराम, केहू कहत रहे खुदीराम घोषाल, और वो जो मैडम रहे वो का कहत रहे खुदी बाबू, खुदी बाबू कहिया देव चुंदी बाबू नहीं कहत रहे। त्रिफला कहनी में खुदी बाबू के त्रिफला खाए के कह रहे? रविदास, कविराज, मिस टंडेवाल, श्रीवास्तव। तो के कह रहे? कविराज। के कह रहे? कविराज। कविराज मतलब केकरो नाम नहीं है कि गलती से थोड़ा अगर बोलाया जाए हुई तो मिस्टेक होई है ने। कविराज मतलब होला वैद, श्रेष्ठ वैद के का कहल जाएला? कविराज। और अगला प्रश्न है खुदी बाबू कर पेट का तेर हो जा रहे? खुदी बाबू कर जे पेट रहे वो का तेर हो जा रहे? पहला फूल कर कुप्पा, दूसरा गागरी, तीसरा सरल मकरा कर जाला, चौथा कोई नहीं। तो सरल मकरा कर जाला लखे हो जा रहे केकर पेट? खुदी बाबू कर पेट। नीम तीता कहनी कर अनुसार नीम डाइड कर मालिक के रहे? पहला राघव बाबू, दूसरा संध्या, तीसरा राजेश्वर बाबू, चौथा जगतारनी देवी। तो सबकर दादी आजी माए के रहे? जगतारनी देवी। तो सही आंसर कौन हो जाए? जगतारनी देवी। संध्या माए राघव सिंह के मुंह बिचकाए के कै साल से संध्या ले बर खोजे कर बात करे ना? कै साल से? पहला ऑप्शन 3 साल, दूसरा ऑप्शन 4 साल, चौथा तीसरा ऑप्शन 5 साल और चौथा ऑप्शन 2 साल। तो कै साल से बर खोजे कहत रहे? 2 साल से। कै साल से? 2 साल से। यही था नहीं। बुधनी कर दुइयो छुआ मनक उम्र का रहे? 3 साल और 6 महीना, 3 साल और 5 महीना, 5 साल और 6 महीना, 3 साल और 3 महीना। तीकर सही जवाब हो जाए 3 साल और 6 महीना। का हो जाए? 3 साल और 6 महीना। अगला के अगर डाइन माइन लेल गेलक? पहला रतनी के, दूसरा बुधनी के, तीसरा देसा के, चौथा भोला के। तो के मानल जाए रहे? रतनी के। काली को छुआ के कोरा कर रहे एक दिन पहले से ले रतनी के का कह दिला? अगर डाइन। अगर डाइन मतलब का जे छुआ मन के भी खाएला ओके का कहल जाएला? अगर डाइन। अंदाजी कुछ मत बोला बैठ के समझ लो। अगला बड़ा कचकच होवेला हो माँ काली कल है बड़ा कचकच होवेला हो बोझा लेके चढ़े कुतरे में। प्रस्तुत संवाद भौजी केकर से कहे ना? भाई हार से, लेखक हार से, उकर बाद बहिन हार से या चौथा माय से। के कहे ना? लेखक से। का कहे ना? बड़ा कचकच होएला। अच्छा का में बैठ के कहे ना तब का कहब राव रे? आय ट्रेन, रेल। का कहब? रे ट्रेन मत कहब नहीं तो चल जाए भीतरे एगो नाम बा नहीं बात छी। और कौन चैप्टर से लेवल है? जखम। एकर से लेवल है जखम। ओकर राइटर के रहे? श्रीकांत। पूछी कि जखम जे राउर है उ कौन मतलब कौन अथी कर है, मतलब कौन अथी कर लिखल है? कहनी है के, लेख है के, निबंध है के, का है के, नाटक है के, का है के कहानी। जखम कहनी के अनुसार लेखक के क्या हो है? पहला बाल तोड़, दूसरा पेट बथा, तीसरा बुखार, चौथा कोई नहीं। तो का हो है? बल तोड़। का हो है? बल तोड़। जखम कहनी कर अनुसार लेखक के बजर मुरुख कहे ना? लेखक जे के बजर मुरुख कहे ना? पहला गाँव वाला के, दूसरा भौजी कर गोम के, तीसरा भौजी कर बेटा के, चौथा लेखक अपने के। तो के कहे ना? के कहे ना? अपन भौजी, भौजी जे है ना अपन बेटा मन के, भौजी कर बेटा मन के। अगला है कहानी सुंदर कर संकलन का में करल जाहे? पहला पद्य में, दूसरा गद्य में, तीसरा लेख में, चौथा नाटक में। तो कहनी नहीं रहे नागमतिया ओकर my सौतेली my सुंदर, बाप का नाम पूरन, वही वाला नहीं है। हाँ तो बस में कंडक्टरी, दारू हाड़ी, नशा के चोस फाइनल, वही वाला नहीं के। तो का में है? गद्य में। का में है? गद्य में। कविता होएला पद में। का में होएला? पद में। पद्य बोले ना लेकिन हमने पद बोली लो के अपभ्रंश हो गया, पद्य से ही पद निकले। हाँ आगे सुंदर कहनी में कौन हैजा से मर गेलक? सुंदर कर बाप पूरन, नागमतिया, सुंदर कर माय। तो के मर जा रहे? सुंदर कर माय हैजा से मर गेलक। और आपने सुंदर का चीज से मरलक? कैंसर से। बेनी बाबू के कहाँ अपन मन पसंद सुख सुविधा बुझाएला? घर में, कॉलेज में, बस में, फ्लैट में। कहाँ? फ्लैट में। उनके लागत है कि आराम से रह। फ्लैट में कभी आराम नहीं लग। अंगना रहेला फ्लैट में? नहीं। बाहर निकले तो लिफ्ट रही, अंगना रहबे नहीं करे, का मजा आवी? जब अंगना नहीं रही तो डमकच और अंगना कहाँ हुई? बालकोनी में गिर के मरिए जा। एतवारी कर छुआ काले सिराय गेलक? पहला ऑप्शन डॉक्टर के नी दिखाल से, दूसरा ओझामती कर चक्कर में, तीसरा उल्टी दिशा होवे से, चौथा देवल सभी से। तो सबसे का होलक? सबसे पहले का होलक? उल्टी और दिशा। दिशा मतलब पैखाना। ओझामती के चक्कर में पड़ा ना, ओकर बाद डॉक्टर के नहीं दिखाना। तो सारा ऑप्शन सही है। सेल आंसर का हो जाए? देवल सभी से। एतवारी कौन कौन अति कहनी कर कैरेक्टर है? के? बिसाही कर। के करे? के? बिसाही कर। बिसाही कर लेखक के रहे? ओमलता अखौरी। दीदी कर नाव चिट्ठी कहनी में झगड़ा केकर बीच में होवत रहे? काका काकी, बड़की माय काकी, दीदी काकी, डॉक्टर काका। तो केकर बीच होवत रहे? बड़की माय और काकी में। दोनों का सींग नहीं आटत रहे। का लिखल है अगला? मनमोहनी कविता में का कहता है? मनमोहनी कविता में कवि मनमोहनी कर कौन रूप कर वर्णन करें है? पहला ऑप्शन सुंदर छवि कर, दूसरा बेकार छवि कर, तीसरा कमजोर छवि कर, चौथा कोई कर नहीं। तो सबसे पहले तो मनमोहनी कविता राउर के मुंह में यही होना चाहिए जे राग कौन राग में रहे? लुजरी राग में रहे। यही धने लिखे वाला के रहे? कृपाल नारायण तिवारी। एकदम मुंह रहे चाहिए। और कविता जैसे हम राउर के याद करे करवा ही, ऐसने नहीं याद करवा ली। एकदम बिना देखे राउरे मैंने पढ़ी ला, बहुत अच्छा लागेला। कैसे पढ़ी ला सुनो। लौके लहठी पर काला दोनों हाथे गोई, लौके लहठी पर काला दोनों हाथे गोई। पढ़ी नहीं? खोपा में खोसल झीका, मांग में लौके टीका, काने कुंडल झूमे वाला दोनों हाथे गोई, लौकी लठे पर काला दोनों हाथे गोई, खंबिया चमके गलेगा, काजर कटाच परे, पीठ में लोरत में निकाला दोनों हाथे गोई, लौके लाठी पर काला दोनों हाथे गोई। ऐसने पढ़े कर, ऐसने याद करे कर, तब मजा आवी है। नहीं, लौके लाठी पर काला तो पढ़ली और जे पढ़ालक दोनों बुढ़बा। हाँ, तो याद रख, कौन छवि कर वर्णन करलक? बेकार छवि कर वर्णन करलक? सुंदर। और सुंदर कौन कहनी कर कैरेक्टर है? के कौन कहनी करे के सुंदर? हे भगवान, नहीं है के कैरेक्टर? कौन कहनी कर कैरेक्टर है के? एकने ने पढ़ी तने तेरी पहले। हाँ, सुंदरे का तब बोलब तब ने छु सुंदर कहले तो का। काजर कहाँ लगाल जाएला? तो काजर दांत में, मुड़ में, आंख में, गोड़ में, हाथ में। कहाँ? आंख में। कहाँ लगाल जाला? आंख में। और वाला पद कर वर्णन कहाँ है? पद संख्या 3 है मनमोहनी में। सुनब। खंबिया चमके गले, काजर काचाच परे, पीठ में लोरत बेनित काला दोनों हाथे, लौकी लहटी पर काला दोनों हाथे। यही थे नहीं, यहाँ है। तो काजर कहाँ लगाल जाला? आंख में। आंख में लगा ही काजर की नहीं कभी? रस बहर से लवलीन बाढ़े प्रेम दिनों दिन में लवलीन कर मतलब का होएला? लवलीन कर मतलब का होएला? पहला पवित्र, दूसरा मगन होए के, तीसरा बाजा, चौथा इनमें से का लिखल है? रंगीन। तो का होएला? इकर मतलब होएला मगन होए के, मतलब प्रेम में मग्न। इकर मतलब का होएला? प्रेम में पूरा मग्न। ई कविता कौन कविता कर भाग है कि अगर और के पूछ दे तो कैसे कहब? नल दमयंती कर। लेखक के रहे, मतलब कवि के रहे? दीर्घपाल राम देवघरिया। झारखंड कर एग्जाम में जीएस सेक्शन में आ जाए नल दमयंती, नल दमयंती के लिखे तो दीर्घपाल राम देवघरिया आ चुके। बनकेवरा में इनकर कवि कविता है। और हुआ कौन जगह रहे? तो पद संख्या दूसरा भाग में 2 में रहे। दमयंती ब्याही नन फिरले, निस्थल सुख रंगे, करी विविध विहार, गोई सुख रंगे, रस बसे लवलीन, बाढ़े प्रेम दिनों दिन, इंद्रसेन भय प्रथम कुमार, गोई इंद्रसेन, इंद्रसेन सुत भेल सुख दंत दूर भेल, महानंदे भीर भरे भूप गोई, महानंदे गुरु पुरोहित कर पूजी, पद नरवर दिए दान धेनु हेम अलंकार गोई दिए दान। यही धन है, यही है के नल दमयंती कर। तिया लवलीन कर मतलब का होला? प्रेम में मग्न। तो ऐसा न के बाबू की हिये भर लवलीन शब्द है, हिये भर। अगर ये पूरा पद देवी तो ठीक है, लेकिन लवलीन शब्द कहब तो गणेश वंदना में भी लवलीन शब्द आ चुके। ऐसने पढ़े कर पढ़ाए के जे मास्टर ईमानदारी से पढ़ी उके पता हुई शब्द कहाँ कहाँ है। देखो कहाँ आए रहे? मातु पिता पद लवलीन जपी श्री अवधे, सकल दया करू मो पर बाढ़े चरित रमेश, राग निगम वसु शशि संवत तिथि रधिको राकेश, हनुमान दिन बुध बंदन करत, मारंग होरी बंदन करत, गज जय जय गज बदन विनायक सिद्धिदाता गणेश है। नहीं तो लवलीन मतलब का होला? प्रेम में मग्न। दू जगह ई शब्द आए चुकल। बात समझ में आलक? जैसे एगो शब्द है हमन मुदा, सब जगह आवेला। मुदा मतलब का होवेला? लेकिन। एगो शब्द आवेला फिन, देखो फिन, फिन मतलब नागपुरी में का होवेला? फिर। का होवेला? फिर। एगो शब्द आए रहे जेहल, जेहल, जेल के जेहल लिखा है ना, ध्यान दो, यहे सब के राउर के एग्जाम में पूछी। चना के बूट नागपुरी लोक साहित्य में पढ़ली, बहुत सारा चीज पता ही राउर के। झारखंड वंदना कर कविकार, झारखंड वंदना कविता कर रचनाकार के झारखंड वंदना पढ़ा ही नहीं और यूट्यूब में भी पढ़ा दे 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 ही आपके, है ने? तो झारखंड वंदना कर कवि के है का? पहला मृत्युंजय नाथ शर्मा, दूसरा दृगपाल नाम देवघरिया, तीसरा देवेंद्र नाथ पाठक, चौथा मेघनाथ ओहदार। तो याद करू के रहे? मृत्युंजय नाथ शर्मा। कविता कैसन रहे? बहुत सुंदर कविता रहे। झारखंड प्रदेश परे हीरा मती मोती झरे, झकमक झकमक करे घरे घरे, जय जय नागपुरे, ए भाई पारस नाथे पहारे, पहा पारस के पहारे रे, जय जय नागपुरे, नागवंश अवतरे, फनी नरवरे, सुतियांबे गढ़े मुरहरे, जय जय नागपुरे, रामगढ़ रामनगरे, राम रेखा धाम पारे, रामचंद्र प्रभु लीला करे, जय जय नागपुरे। ई पूरा कविता है ना, इकर में सबसे सोलिड लाइन अगर लेखक राउर के एग्जामिनर उठा के देवी तो ये है, रामगढ़ रामनगरे, राम राम रेखा धाम परे, रामचंद्र प्रभु लीला करे। ई के जरूर उठा के देवी, इतना में हमके सोलिड ओहे लागल। अगला और 20 नंबर कर जे कविता है वो है परमवीर अल्बर्ट एक्का। इखो राउर के हम ऑनलाइन और क्लास में ऑफलाइन दोनों तरीका से पढ़ा ही। परमवीर अल्बर्ट एक्का कविता में 1971 कर विद्रोह कहाँ से उठला? ढाका से, पदमा से, इस्लामाबाद से, गुजरात से। तो कहाँ से उठ रहे? ढाका कर सिलहट बाजार से। सिलहट बाजार, सिलहट जगह का नाम है। ईस्वी 1971 में खूनी पंजा कर रहे पकड़ अटूट, कमजोर अस्थि पंजर के कसत रहे जोर, पदमा कर छाती से उठलक जे हु, ढाका सिलहट बाजार में मचलक जे शोर। बहुत सारा यूट्यूबर मैंने पढ़ा ले, लेकिन इकर सही अर्थ नहीं बता ले। एकदम अंदाजी बोला, अरे 1971 का युद्ध है, ऐसे ऐसे पढ़ लीजिए। ऐसे नखे बाबू, यहाँ राउर के अगर पूछ सकेला तो का पूछी? 1971 में खूनी पंजा कर पकड़ रहे अटूट, तो यहाँ खूनी पंजा के कहला? पाकिस्तान के कहल गेलक? पाकिस्तान के। कमजोर अस्थि पंजर के कसत रहे जोर, तो कमजोर अस्थि पंजर के रहे? बांग्लादेश। ई क्वेश्चन है के ऐसन पढ़े के अंदाजी गए परमवीर अल्बर्ट एक्का का है, तुम तो इसने जान जाएगा इसको पढ़ के, ऐसे नहीं हुएला। कवि कविता लिखा ना, उकर अर्थ हुएला और एगो उकर भावार्थ हुएला, तो भावार्थ निकला हुई राउर के। राउर अगला प्रश्न है उ है के कौन एकले शत्रु कर शिविर में पहुंच के गोटा शिविर के का कर दे रहे हैं? उड़ाए दे रहे हैं। पहला ऑप्शन है अल्बर्ट एक्का, का लिखल है पहला? पहला अल्बर्ट एक्का, दूसरा भगत सिंह, तीसरा चंद्रशेखर आजाद, चौथा गांधी। तो याद रखा परमवीर अल्बर्ट एक्का कर जे कविता है के लिखे हैं? शिव अवतार चौधरी। और हुआ कौन लाइन में लिखल है शत्रु कर शिविर के उड़ा दिले? अल्बर्ट कर हृदय में उठल एक जोर, सिंहनाद करके उठल एक्का महावीर, बम और गोली के ठेलते झेलते पहुंच गलक एक क्लेश शत्रु शिविर। उकर बाद भी रहे, फिर तो मचल जंग जे उकर बखान करे पारी कैसे कविता है मुख, वीर गति पालक अल्बर्ट महान, तिरंगा फहराए के होई गलक चुप। ऐसन पढ़े कर याद रहे चाहिए मुँह जबानी, नहीं तो रवरे गेली 32 का 36 नंबर आए जाए, बता दो अथी ध्यान राख, 32 तो कविता है। और ई प्रकार से राउर आइज कर नागपुरी टेस्ट समाप्त होलक। राउर धन्यवाद।